न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। राज्य सरकार ह रिटायर्ड आईएएस दिलीप वासनीकर ल दिहिस संविदा नियुक्ति। विभागीय जांच आयुक्त के रूप म 1 साल के मिलिस सेवा वृद्धि। जुलाई 2020 म बनाए गे रिहिस विभागीय जांच आयुक्त। ये संबंध म आदेश करे गिस जारी। छत्तीसगढ़ पाठ्य पुस्तक निगम के पूर्व जीएम अशोक चतुर्वेदी के कांकेर दुर्गूकोंदल स्थित निवास के अलावा दरभा बीओ अउ दामाद राजेश उपाध्याय के निवास म एसीबी मारिस छापा। बिहनिया ले खंगालत हे कई दस्तावेज। बिलासपुर के क्रिकेट प्रेमी मन बर हे खुशखबरी। छत्तीसगढ़ स्टेट क्रिकेट संघ ह रणजी ट्रॉफी बर पांच खिलाड़ी के करिस सिलेक्शन। खिलाड़ी मन ल कैंप म शामिल होए बर रायपुर के होटल म करना हे रिपोर्टिंग। कांकेर नक्सली के 2000 के नोट खपात दू आरोपी मन ल महाराष्ट्र म करे गइस गिरफ्तार। विप्लव सिकदार अउ रोहित मंगू कोरसा ल गढ़चिरौली पुलिस करिस गिरफ्तार। दू युवक मन ले 27 लाख ले जादा के नोट करे गइस जब्त। 10वीं 12वीं बोर्ड एग्जाम म बिलासपुर के स्वामी आत्मानंद स्कूल के विद्यार्थी टॉप 10 म आही त विधायक शैलेश पांडे गिफ्ट म बाइक देहे के करिस घोषणा। अंग्रेजी माध्यम के पढ़ाई म भविष्य बनाना हे मकसद। जगदलपुर म विश्व हिंदू परिषद अउ बजरंग दल के सदस्य मन कुछ यूट्यूब चैनल के खिलाफ खोलिन मोर्चा, कहिस मनोरंजन के आड़ म फैलाए जावत हे अश्लीलता, यूट्यूब के करे जावत हे गलत उपयोग, सीएसपी ल दिहिन आवेदन। बस्तर के लोहंडीगुड़ा म नशा के हालत म पकड़े गए प्रधान अध्यापक ल करे गिस निलंबित। एसडीएम अउ बीओ निरीक्षण करे पहुंचिस स्कूल। ये दौरान नशा म धुत पाए गइस प्रधान अध्यापक। निलंबन बर डीओ ल भेजे गइस प्रस्ताव। बिलासपुर म स्वास्थ्य विभाग के कर्मचारी मन के हड़ताल म जाए ले मरीज मन ल दिक्कत के करना पड़त हे सामना। अव्यवस्था ल देखत स्वास्थ्य विभाग ह आठ नर्सिंग कॉलेज के 334 विद्यार्थी मन के अस्पताल मन म लगाइस ड्यूटी। कांकेर नरहरपुर परिक्षेत्र अंतर्गत थाना बोड़ी म करंट के चपेट म आए ले मादा भालू अउ सावक के होइस मौत। शव ल पोस्टमार्टम बर भेजिस वन विभाग के टीम। बोर कनेक्शन के चपेट म आए ले भालू मन के गइस जान। बिलासपुर सीपत जिला पंचायत सभापति राहुल सोनवानी के प्रयास ले चार गांव एरमसाही, गतौरा, नरगोड़ा अउ ओखर गृह ग्राम दर्राभाठा म बनही नवा उप स्वास्थ्य केंद्र भवन। शासन ले 1 करोड़ 14 लाख रुपया होइस स्वीकृत। सोनवानी ह सीएम बघेल अउ डिप्टी सीएम सिंहदेव के जताइस आभार। राहुल कहिस, ये पंचायत मन म स्वास्थ्य सुविधा के विस्तार करना रहिस बहुत जरूरी। स्कूल के 100 मीटर के दायरा म प्रतिबंध के बावजूद स्कूल के पास नशीला सामान बेचत चार दुकानदार ऊपर बिलासपुर सीपत नायब तहसीलदार राहुल कौशिक करिस कार्यवाही। स्कूल के समीप गुटखा तंबाकू के बिक्री म प्रतिबंध लगाए जाए बर खम्हरिया स्कूल के प्रिंसिपल ह कलेक्टर अउ तहसीलदार ले करे रहिस लिखित शिकायत। खम्हरिया अउ लुतरा स्कूल कना चार दुकानदार ऊपर कार्यवाही करत नशीला सामान करे गइस जब्त। भूपेश कैबिनेट के बैठक म कई प्रस्ताव म लगिस मुहर। राज्य के शासकीय कर्मचारी मन के महंगाई भत्ता म 5 प्रतिशत के वृद्धि करे के लेहे गइस महत्वपूर्ण निर्णय। एखर से राज्य सरकार ल प्रतिवर्ष 1000 करोड़ रुपया के आही अतिरिक्त वित्तीय भार। सीएम भूपेश ट्वीट कर दिहिस जानकारी। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।